श्री जगदंबा सेवालाल महाराज దేవాలయమైన 7వ వార్షికోత్సవం సందర్భంగా ఎర్రకుంట తాండేमा वेताणी आज हैदराबादेम वंचतो भी म हुयो जे तांडेर याडी मन हर वरस भी हसी खुशीती असली रकाडरी छ। आज याडी देरी जे आशीर्वादमेती भी म घणो अंग चालरो छूं करन केतो हुए। रामात चंद्रयार बेटा शंकर नायक वो भी हर वरस एक एक चीज देतो जारो छ। ఏ సంవత్సరం బ్లాసెట్ కిరీటమేన याडीन, जगदंबा याडीन, अन चांदीरी अंकी दोई बोलताणी 7 तोळार कडाया छ। अजी याडीन चेपलू कराया छ, अजी साडी सदा कराया छ याडीन। ओन जगदंबा याडी सेवालाल महाराजेर आशीर्वादमेती भी हरो भरो रकाडताणी हर वरस ई सेवालाल बापू जगदंबा याडी आशीर्वाद देणो केताणी हम कोरको लेरे छा। एर साथो साथ एर्राकुंटा तांडेरो धारातेर चंदूर छोरा सिनिया ऊ भी ఏ సంవత్సరం ఏ गुडीन सीरियल बल्ब धराया छ। ओन भी संत श्री सेवालाल महाराज जगदंबा याडी हरोभरो रकाडणो। आज ए गुडीन उंदूर कांयको छ जे कष्टाती इसेक देरे छ। आपण तांडेवाळ सेवेन भी ओ देरे देर कारणे अंदुन भी सेर आशीर्वाद देणो केताणी मनवी छ। बोल भवानी माता की जय। बोल महाराज की जय। बोल महाराज की जय। महाराज की जय। महाराज की जय। जय। प्लासेटन वो अंकी कराजेर कारणे शंकर नायकेन तांडेर नायक, कारभारी, पुजारी, पेद मनुषुलु शाल्वाती सन्मानम कररे छ। जय सेवालाल, जय भवानी। क्लैप्स मारो रे बापू। ఈ వార్షికోత్సవం సందర్భంగా सेवालाल महाराज गुडीन serial bulb donate कीधो जे सीनून भी सन्मानम करणो नायक, कारभारी, पुजारी केतार। जय सेवालाल। वो तो जा, जा। याडीन जो भी करेर छ, आपण कमारे जेमा वर्षेन दसक तो भी आपण याडीन दातो, आपण बाल बच्चोन, आपण याडी बापून हकीकत केरो छूं म, याडी आपण अंडा गंडा कत्त बोलत वत बोलत। दूसरे रूपे में भी आवच याडी। ये रूपे में कोनी, दूसरे रूपे में बुडे माक, डोकरा माक, डोकरी माक, ई याडी मात्रम आवच। म काई केरो, से फळन आचो करणो, याडी दलेती करो, जो भी करेर छ दलेती करो, दलेती करो। कमारे जेमा दसक भी दो, पण दलेती करो।